तो राजा ध्रुवसेन जी अउ मनोरमा रानी दोनों माता जी के यात्रा करे बर तैयार हो गे। त हिजगा में छोटे रानी तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई ओकरे हमन नावे दाबे आने, हमू नइ जाबोन किहिस ओ। देख, अइसे बड़े रानी श्रद्धा लेके जात हे, त छोटे रानी हिजगा में जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी मंदिर वाला जाव, तीर्थ यात्रा जाव, भगवान के पूजा पाठ करे ल जात हो ना, त मन में श्रद्धा अउ विश्वास ल लेके जाव दादा। तोर श्रद्धा विश्वास नहीं हे नी, त मंदिर वाला मत जाते, तोर फल नहीं मिले। मंदिर पूजा रोज करो, अउ तीरथ करो हजार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। तो मन में श्रद्धा लेके जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा पूजा करत हे त महूं करहूं वाला में फल नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज बर हे ना, मन में श्रद्धा हो, विश्वास हो। कई झन कहत रथे माता मन, "तोर जी म शिव नहीं हे," अइसे कहे। कहीं बात हो जाथे नहीं, दूसरे कथे, "तोर जी म शिव नहीं हे रे।" शिव नहीं हे मतलब विश्वास नहीं हे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में श्रद्धा अउ विश्वास लेके जाव, तब काम पूरा होथे। फलानी ह पूजा करत हे, हे नी, अउ ओला फल मिल जाही, त महूं रहूं, तबे त हिजगा म नहीं बने। तोर मन में श्रद्धा नहीं हे त मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अइसे करत अच्छा चीज बर, हे नी? हाँ, मन में विश्वास अउ श्रद्धा रथे, तब काम पूरा होथे। ये सउत रहत हे, सउत के हिजगा करत हे। उच्च जही हमू जाबो। कइसे? वो भगवान के पूजा पाठ करे बर, आराधना करे जात हे। अब एकर मन में सउत के डाह हे, सउत के प्रति तिरस्कार हे, हे नी? हाँ, वो ईर्ष्या लेके जात हे माता के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा माता के आराधना करे बर रानी राजा दोनों रानी अउ राजा पहुंचे लग गे गा। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। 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 शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। ओ शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी दरबार पहुंचे लग गे। हाँ, अर्पण करत हे चावल धोआ चावल, पुष्प अर्पण करे लग गे। अब माता जी के आराधना करे लग गे, माँ, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, ते दुनिया के माता, जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करत हे, तब आशीर्वाद दे लग गे महतारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? माता जी दरबार पहुंचे हे ना, श्रृंगार के सामान लेत हे। हाँ, रानी के मन आनंद हे, अउ राजा के, दोनों भगवान के दरबार पहुंचे लग गे, माता जी दरबार पहुंचे लग गे। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके। एला बजाना, हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। मन अभी आहे ते मन कहा। हाँ, कम ज्यादा मत करबे भैया, जो चाहिए ते चाहिए, रोज बोलना है हमारा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आराधना करे लग गे, माता जी कर आंख से आंसू बरसे लग गे ना, तो कृपा होगे माता भगवती के, प्रकट होगे दुर्गा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, मांग वरदान का चाही? कहे लगे, माँ, ते जानत हस दुनिया के ते जगत माता, बिना लइका के, है नी, वो महतारी के जीवन सुरक्षित नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कई झन ताना देथे, ये बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइका जान नहीं दे, उनका घर झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बा। काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, काकरो कहे ल कोनो विवाह नहीं होय, ना काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होती दुनिया में सबके दुश्मन। कैसे? हमर मन के नहीं हे का दुश्मन? रामायण वाला के रामायण वाला दुश्मन। ता गा, एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस कहे। हमरो मन के दुश्मन हे। आघू म राम राम तरी म कसई, भाले खा ले बाबू शक्कर मिठाई। कैसे? आघू म जय सीताराम कहा ते में झन भुलाबे, अंदर में कई रचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज अपन अपन बढ़ोतरी सब देखथे ना। करम का करत हन तेला नहीं देखे, लेकिन दूसरा के बिगाड़ करे बर आदमी जल्दी टूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा सुख देबे तब सुख पाबे अउ दूसरा सुख देबे तब, है नी, दुख देबे दुख पाबे। ये वेद पुराण कहाथे भाई। दूसरा बर ते नहीं सोचबे ना, त तोर अनहित होत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखा रे, झन बिगड़ जाथे। एकर काम ह बिगड़ जाए, एकर घर कुरिया बिगड़ जाए, ऐसे कबे त तोरो बिगाड़ करे बर दूसरा उ सोचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर कहीं नहीं सोचे हस नी, तोर मन में हृदय में साफ हे, त समझ जा ओकर बर भगवान खड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन आदमी कथे, हमन अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे या कथे, हाँ, दूसरा बर त अपनी तबियत पूरही। एक झन आदमी रोज मजदूर करत हे, रोज मजदूरी करत हे, रोज वो 100 रुपया कमात हे, तेमे वो शांतिपूर्ण जीवन जियत हे। अउ कई झन मन करोड़ों के संपत्ति हे, लेकिन मन में शांति नहीं हे। काबर? ओकर मन में दरिद्री आ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आ जातिस, अउ आ जातिस, त दू प्रकार के लक्ष्मी हे, एक ठन धन लक्ष्मी अउ एक ठन दरिद्री लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन लक्ष्मी का हे? नारायण के आराधना करबे त धन लक्ष्मी आथे। अउ मन में तोर शांति रहे, जो स्थिति में जीवन बीतत हे, उही स्थिति में अपन जीवन ल संवार के राखे हे। अउ प्रसन्न हस ना, 1 रुपया घलोक तोर घर में हे, त तोर घर में शांति, उही हा धन लक्ष्मी। अउ दरिद्री लक्ष्मी, करोड़ों के संपत्ति के हाहाकार कटकट होत हे, न बने खाए ल मिले, न बने सुते ल मिले, परिवार में टेंशन, पति सन टेंशन, बने बने रथस या फलानी, कनो बने बने। अजरहा रात के आथे, मंद पी के मारथे ते। करोड़ों के संपत्ति हे अउ प्रेम नहीं हे तब बनही? सुमति राखो जीवन में। कैसे? अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में भगवान ऊपर भरोसा कराओ अउ दूसरा ऊपर भरोसा करबे, दुनिया में संकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सच्चा प्रेम देने वाला उही हरे दादा। अउ दूसरा ल प्रेम करबे, है नी, त वो स्वार्थ प्रेम हे। स्वार्थ रही तब तक तोर साधही, अउ स्वार्थ खतम होइस, मतलब वो तोर संगत ल छोड़ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। तो स्वार्थ में आदमी फंसे हे, त स्वार्थ के प्रेम ल समझाओ, कम से कम निस्वार्थ प्रेम देथे, ओकरे चरण में जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन में घटे रथे ते आदमी जानथे, अपन जीवन में उतरेच नहीं ते आदमी जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हाँ? इही छुरा म हमन का काम करे हन तेला हमन जान। कइसे? हाँ, वामापारा में नाली बने हे, तेला कोन बनाए? हमन बनाए। उहाँ लेबर काम करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी समत खान ठेकेदार रहिसे, वो हॉस्पिटल में मैं लेबर काम करके ढाले हूँ। अभी वो हॉस्पिटल में जाथन ते डॉक्टर मन, "आ महाराज, टॉनिक पीबे?" कथे, "या।" अब ते ह आइच नहीं रहे भैया, उहाँ हमन ढाले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक ठेकला वाला घर हे पाछू डहा, हाँ, वहू में हमन ढाले हन, सब काम करे हन दाई ददा हो। अब बिना काम करे, हव, मैं 35 रुपया में लकड़ी बेचे हूँ, भोरहा मत रख। अभी चोवा चंदन लग के इहाँ बइठ गे हन। ओकर महाराज होटल रहिस, ओकर सोसाइटी रहिस हे, है नी? ओकर महाराज होटल, वो महाराज होटल में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेचों, 4 बजे मोला वहाँ कचना धुर्रा जंगल में पाते, एके झन। हव कहाँ, कहाँ, अब तो वहाँ काबा, काबा जाते। पहिली हमन एके झन जान, मैं बेचदार हूँ, ते बेचदार हस वाला बात रहय। 35 रुपया साइकिल, 10 के बजत ले 70 रुपया मोर जेब में आय, है नी? हव, आज होटल मन में महाराज मन ला देखथन ते महाराज मन कथे, "महाराज, देख तो कृपा हे भगवान के, आज कहाँ कहाँ आप ला बढ़ा दिस।" देखो, सुबह 35 रुपया बर हम जंगल में रहन, 4 बजे रात के बाघ भालू के जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कृपा अइसे होगे भगवान के, साइकिल नहीं रहय पढ़े ला आय बर, अउ टप्पल लगा के 8वीं तक पढ़े हन ना मैं चूरा में। अब कोनो लइका चिरहल पहिरथे, गेदा लइका हे, कहीं खोस नहीं, ते कनी चिरा जाही, तेला फेंक दे। मैं फट गे, ते नहीं पहिरों कथे, ते इतरात हस, थोरा मत। दुख ला भोगेच नहीं, ते आदमी जानही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8वीं पढ़त ले हमन हा हाफ पैंट ला टप्पा लगा के पहिरन। कोनो लइका कतको बड़े आदमी होय, फुल पैंट पहिर के जाय, गुरुजी मन रटा रट दे, "चल, हाफ पैंट के पहिर के आ।" समानता रहिस पहिली, चाहे गरीब हो, अमीर हो, स्कूल में आत हो त बरोबर रहा। अब आप बड़े लइका ए नहीं, बड़े बाप के बेटा ए, त गुरुजी मन घलो ओकर से डर्राथे। हाँ, काबर? ज्यादा तमाशा झन कर, ट्रांसफर करवा दूं कहे। आजकल नेतागिरी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु का नेतागिरी मत कराओ दादा, कम से कम तो लइका के भविष्य पढ़ात हे, लिखात हे, ओकर करते नेतागिरी करबे तो लइका पढ़ही? नहीं पढ़े। एकरे सेती, हाँ, आजकल शिक्षा हा पूरा स्तर गिरत जात। हमन कहत हन, "नहीं, अब्बड़ पढ़थे दई," कहीं नहीं पढ़े, और हम मत रख। 8वीं तक तो बइला भैंसा सही ढकेलत हे। वो फेल होइच नहीं 8वीं तक। अउ काला पढ़ाही गुरुजी हा? पढ़ाबो तभो पास, नहीं पढ़ाबो तभो पास। ते काले सुते रहन भैया। अब तो गुरुजी मन ल टिफिन धर के घलो काय जरूरत नहीं। काबर? वो तो मध्यान्ह भोजन चलत हे। अउ सरकार आर्डर दे हे, पहिली गुरुजी मन खाहू, तब लइका मन खाही। बात समझे? अउ पहिली कहाँ के भैया खाना तक नहीं मिले, अइसने चाहा महल पी अउ स्कूल आ, है नी? हाँ, 4 बजे जान त अतका मतका मिल जाय तब बड़े। अब वो अन्न के महत्व ल समझबे नी, अब जो बोझे ल मिलत ते समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अब्बड़ कृपा हो गे। अब कम से कम मन में श्रद्धा राखो, विश्वास रखो महाराज, वो दुख ला हमला नी धराय, अउ नी धराय त कम से कम तोरी विश्वास तो करन। है नी? कतका कृपा हो गे। आज कोनो गरीब हे, कोनो ल भीख मांगथस, देखथस, काकरो घर चाउर मांगे बर, वो तो 1 रुपया में चाउर ढकेलत, कहीं कहीं बीमारी हो गे तो फ्री में दे देथे सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा हो गे। ये बात तो कम से कम अतका कृपा करे हे भगवान ह, तो ओकर प्रति विश्वास तो राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन में आनंद रहे मनोरमा के, माँ दुर्गा कथे, "बेटी जा, तोर पुत्र होही।" हाँ, अउ पुत्र होही ते परम भगत होही, मोर आराधना करइया होही। जा मोर आशीर्वाद। ओतकी जुवार एकर मन में तो अइनी ईर्षा रहय गा, वो अउ सउत गे रहय तेकर मन में। ये पहुंच गे हिजगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हमू आयन पूजा करे बर दाई, अउ हमू ल पुत्र दे दे, है नी? त जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन सैसी। त भावना ल साफ राखव, काकरो प्रति ईर्षा करबे, तोर मन में क्रोध रही, त उसने तोर प्रभाव पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई इच्छा तोरे पूजा करे ला आय, हमू आय, अउ हमू ल वरदान दे, एला बेटा देथस तइसने हमू ल दे। कहे लगे, "बेटी, ते मांगत हस तइसने तोल बेटा मिलही, जा कहि दिस।" देख, ओकर मन में शत्रुता रिहिस ना, है नी? सउत के पति अउ ईर्षा रिहिस हे, बैर रिहिस हे, अउ उही भाव से मांगिस नी, तब दुर्गा जी कथे, "जा, ते जइसे भाव से मांगत हस, तइसने पुत्र मिलही तोला, जा, मोर आशीर्वाद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जाकी रही, जाकी रही भावना जैसी, भावना जैसी। प्रभु मूरति, प्रभु मूरति देखी तिन तैसी। देखी तिन तैसी। प्रभु मूरति, प्रभु मूरति देखी तिन तैसी। सब झन ओला देखथो ता कथे। ले बइठ दाई, तोला देखत हे सब झन। ये माता मन के गोठ ह कहाँचो नी सिराय। चाहे कथा में जाय, त भागवत में जाय, त मंदिर देवाला जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुदलुद ले हे, ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? ध्यान एती दे भई, अवइया जवइया मन तो जाते रही। कई झन अब्बड़ जुवार के आए हे, बिना खाए बइठे हे, त वो खाई जाही बिचारी। ये दे, यहू डहर उठत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान कथा म रहा, अवइया जवइया जाते रही। आए हो कथा सुनत हो, कथा म ध्यान रहा। हाँ, एला उठाए काकर लइका ए दे। झन उलन उसने। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर ताली बजा। हाँ। अरे, मोरे कर आए बर उठत रिहिस गा। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। का नाम? नाम बता लेन, पइसा ला मार डारबो हम। हाँ। भावेश, हाँ, भावेश के ओर से श्रीफल अउ 50 रुपये द्रव्य दान अर्पण, पायल सोनी द्वारा 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले भजन कर देव, हे नी? जय होवय मैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। ओ, जय होवय मैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया। हाथ अइसे, कनी, एको कनी भगवान बर टांगो वो। उहाँ देखबे शीतला माता ल अइसे छतरा हे बिचारी। चार ठन हाथ ल अइसे काबर करे? बेटी, कर्म करो रे, फल दे बर मैं आए। ओकरे बर तो अइसे हाथ ल करे हे बिचारी। अब ये मन अइसे चपक दे। हम कहीं नहीं करन के सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताली बजा दो। कान्हा my dear Mastana. टांगो न वो डिस्को हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजा दो। कान्हा my dear Mastana. Kanha माई, तहु मन, वो कलश बने तेकर खाल्हे में बइठे होते मन। तहु मन ददा, जहाँ भी बइठो, भजन ल त कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana. हाँ, कइसे? अभी माता जी के परब हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम ताली ल त बने बजाओ, हे नी? अभी हमन काली गे रहेन सारंगढ़, सारंगढ़ से राते रात आए हन, इहाँ कार्यक्रम होही कहिके माता जी के दरबार में 7 बजे घर पहुंचे हन। अउ शहर मन में जतकी रात होथे, ओतकी आदमी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कार्यक्रम होइस सारंगढ़ से, वहां से आए, अउ सारंगढ़ में कथा चलत रहा, त दूसरा मोहल्ला में गरबा चलत रहा, गरबा। अभी जगह जगह गरबा चलत हे, अच्छा बात हे, हे नी? माता जी के दरबार में सब जात हो, नृत्य करत हो, ठीक बात हे, लेकिन उहाँ देखे नहीं ते गरबा, गरबा नहीं होय दादा। वो गरु गाय सही हो गे हो। गरु गाय खेखा डांड़ में छेंकथे नी। हाँ, जादा हरही रथे तेला भदा भद देथे। रउ छोकरा मन। तइसने हो गे, गरबा जात हो, अच्छा बात हे माता जी के। हाँ, हे नी, नृत्य ये चलत हे, लेकिन कम से कम मर्यादित रहो। ये बात हे, संदेश हे। अब काली उहाँ समापन हो गिस कथा, ओतकी जुवार आइन पाँव परे बर त देखे हो, अति सुंदरी सुंदरी कन्या, कइसे? अब्बड़ सुंदर, लेकिन पहिरे रहा तेला हमन देखे ल नहीं सके। भगवान कसम मैं बतात हूँ भाई, सबके बेटी बहिनी हे, हमरे बेटी बहिनी हे। कइसे? हाँ, अब वो अइसे कपड़ा पहिर रहा हे, त वो पाँव परे ल अइस नहीं। हाँ, समापन हो गिस हे, अउ पाँव परे बर अइस त हमन ओला देखे नहीं सके, अइसे मुड़ी ल गड़िया दे। अतका पन तो कम से कम कपड़ा के मर्यादा रखो। माता जी पूजा करत हन ते काबर हे? मर्यादा ज बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गरबा नाचे ल जात हस त नान नान ल पहिरे हस। भाई, दृष्टि सबके एक हे का? नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम बहू बेटी मन ला अउ जवान कन्या मन ला संदेश हे, पहिराव तो बढ़िया घाघरा चोली बढ़िया पहिर के जा, अंग ह तो पाय रहा। त आजकल तो जतका अंग प्रदर्शन हो जाय, इही म दुनिया बिगड़त हे। अब एकरे सेती बेटी बेईमान अउ बेटा मन बात नहीं मानत। हाँ, हमन अब्बड़ पूजा पाठ करथन बाबा, त कइसे हो गे, हमर टूरी भाग गे कथे, मार। ये सब तमाशा हे। ते ओला आर्डर दे हस ना, उसने जाय के। अउ कपड़ा ले लेके उसने टकराहा करे हे, अंग प्रदर्शन करना हे। जवान जवान कन्या हे, जतका अंग ला ढांक सकन, ओकरे बर तो साड़ी बने हे, ओकरे बर सलवार सूट बने हे, बने चीज ला पहिनना रे भाई। अउ हिंदूच मन हमन अपन धर्म में कमजोर हन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ईसाई मन के चर्च में झलोक कथा बोले हंव, मुसलमान मन के झलोक जात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुरुद ततार में चल देथंव मैं। हाँ, सब झन तो नहा खोर के जाथे, मैं कीर्तन बोलहूं, बिना नहाए खोरे पेल देथंव, जा। वो हाजी देखथे, "आओ, आओ महाराज, बैठो।" हाँ, सदल पानी दे, हमन का चोट्टा लबरा थोरे हन बाबा, भजन कीर्तन करके आत हन। मन हे चंगा त कठौती में गंगा। कइसे? सदल पानी दी, एक दिन पूछे मैं, हाँ, मुसलमान मन ला, हाँ, ये बिस्मिल्ला कथव ते का आय गा के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन बिस्मिल्ला कथव ते का आय? तब वो हाजी कहे लग गे, हमर में हिंदू में पंडित कथन, ओमन हाजी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूछे मैं दतार में, ये हाजी, बिस्मिल्ला कथव ते का आय? वो मुसलमान कहे लग गे, तुमन बजरंग बली कथो ना महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्ला कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हा हरियर झंडा चढ़ाथन। देखा, हे नी, ये बंजारी बाबा कथो ते का आय? तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। वो शीतला म जाबे त इधर खड़े हे, अइसे गदा धर, करिया वाला। झूलना के पार वो सुकुरदुम हो जाथो। शीतला में, हाँ, वही काल भैरव हे। हमन काल भैरव कथन, ओमन बंजारी बाबा कथन। ये दादी अम्मा कथो ते का आय? तब वो हाजी कहे लग गे, तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हमन चरणामृत कथन भगवान के ला, ओमन सदल पानी कथे। बात उहिच हे, हे नी? ये जंजीर कथो ते का आय? कथे तुमन कोठा म गोर्रैया कथो तेला हमन जंजीर कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपरहा देवता अउ निकल जाही। वेद पुराण में कतका वर्णन हे, 33 करोड़ देवी देवता, अउ 33 करोड़ देवी देवता अउ उपरहा निकलही का? वो हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर, न कोनो जीव बर नइ बदले दादा। हाँ, भगवान बनाय ते हमन मानव बनाय, हमन हा अपन अपन अलग अलग माने के तरीका हे जी, बात खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धन्य हे, हाँ, यहाँ के मुसलमान मन ला, जे हिंदू के सब पर्व में शामिल होथे, उकर में तुमन शामिल होत हव, हे नी? नहीं तो ओ यामीन खान ला का जरूरत हे, अपन परंपरा ल मनातिस हो, लेकिन नहीं, हे नी? भगवान के धर्म काम में अग्रसर रथे अउ जहाँ भी चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुनता ल बना के राखन, अउ सुनता बन के रखही तब भारत हा, हे नी, राज करही ददा, नी दूसरा मन राज करही। कारण ये हे, फूंक डालो शासन करो, अउ का बात। हमन ला सब ला तोड़त जात हे, कते ला आदिवासी बना दिस, कते ल ये बना देथे, भाईचारा रही तेला खतम कर देथन। अइसन नहीं, कम से कम कथा भागवत सुनथो तो एकजुटता रहाय, हे नी? ओकर काम में ते जा, तोर काम में वो आय, हे नी? ईसाई मन के चर्च में झलो कथा बोले हव। कोदा गांव कांकेर में 15 दिन कीर्तन होइस। कांकेर जिला के सबले बड़े गांव हे कोदा गांव। अउ वहाँ चर्च हे, ईसाई मन के सब लड़की लड़का मन पढ़त हे, ओमन बलई, हमरो चर्च में कीर्तन कथे महाराज, कथे ले ठीक हे भाई, बोलबो। अब गेन वहाँ, अब गेन त रामायण शुरू करेंव गा, अउ रामायण शुरू करेंव तब बोले लग गे, हमर वाला ल बोल गा किहिस, हमर वाला ल बोल। मैं कहेंव, आज हमर वाला ल सुन लेते, हे नी? आज हमर रामायण ला सुन ले, काल वो बाइबिल ला मोला दे, काली पढ़ के मैं तोला सुनाहूं कथा। त एक दिन पहिली रामायण बोलेंव, दूसरा दिन ईसा मसीह कथा बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, हम एक दूसरे के सम्मान करबो, तब तो आगे बढ़ही का भारत हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन अपने अपन लड़त हन, मरत हन, तब, हे नी? भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। ओ सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। से कपड़ा पहिरव, है नी? अउ गरबा हा, ये गरबा हमर छत्तीसगढ़ के नहीं होय, छत्तीसगढ़ के, है नी? हाँ, सुआ नृत्य है, अब एमे प्रकाश डालो ना, त हमन ला भुला जथन, दूसरा मन के लगवा जथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, सेवा गाय बर बढ़िया जाव माता मन। हाँ, सुआ नृत्य गाय बर उसने मंडली बनाव, त नहीं, उसने उसने में जाथे। हाँ, अउ जवान लड़की, जवान लड़का 8 दिन ले एंट्री फीस जमा करे हे, रोज जात हे, त 8 दिन में वो कहीं बिगड़ही, बाँचही बताते। ये तो कारण है आज का। भाई, माता पिता ल चाहिए, जवान लड़की तो मर्यादित रखो, माता के साथ में हो जाए अउ माता के साथ में आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र हो गए अभी कलयुग, प्रभाव अतका बढ़ गए हे, है नी? हाँ, दूषित हो गए। हाँ, तो ये चीज ला बना के रखव, कम से कम जवान लड़की है, जवान लड़का है, वो माता पिता कंट्रोल में रहे, बस अतकी बात है। हम नहीं कहत हन कोनो ल घूमना फिरना बंद कराव, है नी? तोर विश्वास है, तोर बेटी संस्कारित है, तब काबर नहीं घूमे हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखना है। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। तो कर्म ल बना के रखव। सुंदर आशीर्वाद दे दिस माता दुर्गा, कहे लगे, बेटी तोर भावना जइसने है तइसने तोल पुत्र मिलही। जा, इच्छा मन में कपट है सौत के प्रति। हाँ, समय बीते लग गे, बड़े रानी गर्भवती हो गे, छोटे रानी घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के मन आनंद हो गे, हे भगवान, देख तो, एक तो बाल बच्चा बर तरसत रहेंव, अब मोर दोनों रानी गर्भवती हे। हाँ, तब बड़े रानी के मन आनंद हे, माता जी ऊपर मन लगा हे, अउ छोटे रानी गर्भवती हे, तब सौत बड्डा ह मरत हे, सौत भला, लेकिन सौत के बेटा भला नहीं। हाँ, एकरे बेटा बड़े बेटा होही, अब ये जनम लिही तहन ही राजा बनही, तेकर ले ना रहे बांस न बजे बांसुरी, एला जहर पिया देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला जहर पिया दूं, पेट के लइका घलोक मर जही, अउ गर्भवती हे तहू महतारी मर जही। मैं राजरानी बनहूं, मोरे बेटा राज करही। देखव, कतका मन ह दूषित हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन ल बलाय लगे, "अरे दासी हो।" कथे, "काय महारानी?" "एक काम करव, तुमन मैं काम कहत हों, तेला कर दुहू नी? हाँ, त 10 गांव मुकासा हे हीरा मोती से, तुंहर झोली भर दूं।" कथे, "का बात हे?" "बड़े रानी खाना में जहर डाल दव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसने जहर डालबो त हमन पाप के भागी। कहे लगे, "दुखही, ते दूसरा ल बताबे त मैं सूली फांसी देवा दूं तोला।" का करे, राजा के डर दूं, बबा के डर। छोटे रानी रहत हे कथे, बड़े रानी के, हाँ, भोजन में जहर डलवा दव, अब मर जाही त लइका घलोक मरही, अउ महतारी घलोक मर जाही। अब मिही राज करहूं, अब मोर बेटा राजा बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन भोजन बनाइन, तेमे दूध में जहर डाल दिन गा। सुंदर अर्पण करे हे भोजन, प्रणाम, हाँ, प्रणाम करके भोजन पाइस। रात्रि शयन के समय में, हाँ, दूध, हाँ, में जहर डाल के दे दिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर वाला दूध ला पीस तो जरूर, है नी? हाँ, गला सुखाय लग गे रानी, हाँ, दाएं बाएं होन लग गे, कहे लगे, "बा, मोला कुछ न कुछ खिला दे माँ, कृपा कर देते, दया कर देते, आज मोर पुत्र के प्राण ल बचा देते," कहिके आराधना करे लग गे। मैं हूँ दासी तेरी दासी। मैं हूँ दासी तेरी दासी। सुन ले बिनती मेरी दासी। सुन ले बिनती मेरी दासी। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना सा वरदान दे। मुझको इतना सा वरदान दे। मैं हूँ दासी तेरी दासी। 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 हाँ, कृपा कर देते, प्राण बचा देते। देखव, काल के गाल में जात रही नहीं, तहू पावर, बचाय के पावर हे माता में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, कृपा कर दिस माता जी, त जहर के प्रभाव खतम होगे ददा। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे गुरु में, माता पिता में। कइसे? देवी देवता में पावर हे, तब ओकर पूजा होथे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? काम अनहोनी होय तेला, हे नी, वो काम ला बना दिही वो। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा घटना हे। हमर आश्रम में रहिस एक झन लइका, गुरु दीक्षा भर ले रहिस हे। हाँ, अउ कहीं तंत्र मंत्र ज्ञान नइ रहिस ओला, केवल गुरु दीक्षा, गुरु मंत्र दे रहिस तिही ला श्रद्धा भाव से माला जाप करे। एक दिन वो सांप चाब दिस गा, अउ सांप चाबिस नी, त चाबिस तेला देखिस त दवाई बूटी वाला नइ रहिन कोई, कोन खवाय? न डॉक्टर कर जाने वाला नइ, कइसे करांव? त सांप चाबिस अउ गुरु मंत्र जपे के शुरू कर दिस, गुरुजी दीक्षा दे रहिस तिही मंत्र ला। अब जइसे गुरु मंत्र जपे के शुरू करिस हे, पटके बर तो पटक दिस सांप, चाबे रहिस ते, लेकिन ओकर प्राण नइ गिस। हाँ, 2 मिनट मूर्छा होइस, ओकर बाद फेर उठ गे, न दवाई लागिस, न बूटी लागिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो संत जियत हे, केवल गुरु मंत्र से ही, हाँ, दीक्षा दे हे तिही मंत्र ला जप दिस वो। एकर सेती गुरु हा जीवन में अब्बड़, हाँ, काम के, हे नी? गुरु बिना भव निधि तरे ना कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। चाहे कोई ल गुरु बनाव, हाँ, वो गुरु हा व्यास नारायण के बरोबर हे, साक्षात नारायण, हे नी? अउ गुरु मंत्र देथे तेल जीवन में, हाँ, बिल्कुल साधन करे के। अउ नहीं तो नहात हस ततका जुवार तो पानी दे दे, ओम गुरुवे नमः, वो मंत्र दे हे, अब्बड़ काम के मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नइ आय त उहीच मंत्र ला पढ़ दे, तोर बेड़ा पार हो जाही जी। अउ कहींच नइ आय त गायत्री मंत्र त याद हे, सब जानत हो गायत्री मंत्र ला। वो बीज मंत्र हे, पूजा करवाना हे, उहीच में करवा दे, नहाना खोराना हे भगवान ला, उहीच में करवा दे, भोग लगाना हे, उहीच में करवा, हवन करवाना हे, उहीच ला पढ़ दे। गायत्री मंत्र सबले बड़े बीज मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओतको सुरता नइ हे त तोर जनम अकारथ जाय फेर, हे नी? जनम धरे त कम से कम एक ठन मंत्र ला जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी देखहू ना, वो लइका जनम आही त केवल एक शब्द ला धर के, हे नी, वो देवी ल प्रसन्न कर दिही वो। ये देवी भागवत के कथा हे, ध्यान लगा के सुनो, कथा म ध्यान रहय। अंते नी, एती ल देखना, अंते ल देखथस। कथा म ध्यान रहय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हो जाय, झूम जाव ताली बजा के। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के। ऊपर अइसे, ई कनी दाई, कनी बने टांगाव, हे नी? कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाय। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के। दाई के भुवन मा ओ, मैया के भुवन मा ओ, दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचथे लंगुरवा, झूम झूम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में युवराज कुंजाम छुरा से, हर्ष कुंजाम, हाँ, छुरा से केवल 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जहर के प्रभाव खतम होगे, माता जी के नाम में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, समय आय लग गे तो प्रसव होगे ददा, बड़े रानी के सुंदर गर्भ से जोरदार पुत्र अवतरण होगे। एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित देवता मन ल बला के विचार करवाए लग गे। अरे राजा राठी हे जी, हाँ, हूँ कहत रे, रे कहत तलवार, राजा घर का कमी? बड़े बड़े पंडित मन आके विचार करे लग गे। माता कृपा से पुत्र जनम ले हे, ये लइका के नाम, एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। माता के गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या के ना आय नी, हाँ, गर्भ से जनम ले हे बड़े रानी के, हाँ, तेकर गर्भ से जनम ले हे एकर नाम सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन नाम पड़ गे, जहर दे रही तभो लइका बाँच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हिजगा मरत हे छोटे रानी, हाँ, जेकर भाव सही हे नी, हाँ, तो ओकर आत्मा तृप्त रथे, भगवान अब्बड़ कृपा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन नाम पड़ गे, ये हिजगा म रहत हे, दूसरा ल मारे बर सोचबे त बने रही लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो ते भगवान के आराधना कराओ, वेद पुराण के अध्ययन कराओ, राम कृष्ण के दर्शन करबे, तब उसने पुत्र आथे। सीता के, राधा के दर्शन करबे, तब उसने पुत्री होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज मांगना हे ना, तो माता के दरबार में जाकर आराधना करो, भगवान के दरबार में जाकर आराधना करो। बेटी बेटा नहीं हे तो उही दिही। आजकल हमन बइगा गुनिया के चक्कर में मरत हन। ये दे इहाँ जाबे त बने बइगा बने हे बहिनी कथे, वो बइगा वइगा नहीं, ओकरे कृपा हे। ते श्रद्धा ल बने राख ना, उहिचे मिल जाही, काबर नहीं मिली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे कर्म प्रधान, कर्म ल बना के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते रहा बाजा ल बंद कर। आजेच भरतो हे तहन काली चल दिही बिचारी। कम से कम भजन ल त बने करन, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। सबो ल गाय बर हे दाई ददा, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जा। मोर दुर्गा दुलौरी न वो,